पूछथन। त बाबा, कैसे लगिस जी पिक्चर हा? एक नंबर पिक्चर, अच्छा है। भाई बहन के प्यार ला बहुत ही अच्छा तरीके से दिखाए हे। वैसे ही लाइफ में होना भी चाहिए भाई बहन को। कैसे लगिस भैया मूवी हा? ठीक है भैया। कुछ अच्छा चीज बताना चाहो मूवी के बारे में? भाई बहन के नाम से है। भैया, कैसे लगिस मूवी के बारे में दो शब्द? भाई, बहुत बढ़िया लगिस मूवी हा। काबर की मूवी में खुद कलाकार हूँ, मैं खुद कलाकार चुके हूँ। कौन सा रोल प्ले करे इसमें? मैं विलन, जो मैडम के एंट्री होथे तृप्ति मैडम के, उतना टाइम जो नक्सलाइट वाला वो हम ही बना रहा है। बहुत बढ़िया लगिस। कैसे लगिस भैया मूवी? ठीक है भैया। ठीक है, कोई अच्छा चीज मूवी के बारे में? मूवी के बारे में बस मैडम के बस ठीक है भैया, बाकी तो अपन हीरो के तो कोई अता ही पता नहीं है। हीरो तो ओकर भाई रहिस भाई। हीरो तो भाई रहिस हे भैया, तो उतना कहाँ दिखला चुके हैं तेमा। मतलब खास करके ना एकदम तौर से नहीं बोल सकत कि एकदम मूवी है ना खास है, ऐसा टाइप के नहीं है। हाँ, खास एकदम नहीं है। और दीदी, कैसे लगिस मूवी हा? हाँ, ये मूवी में तो पहली बार मैं आए हूँ, बहुत अच्छा लगिस मोला मूवी देख के। कुछ कुछ जाने के मौका भी मिलिस हे। और अब मोर तो पहला मूवी हरे, तो मैं हा तो बहुत इमोशनल हों कि कुछ नहीं बोल सकती। हाँ, आप मन ला देख के लगथे कि मूवी में आप मन ला कोई जगह देखा था, लेकिन अच्छा से याद नहीं आथे। कौन सा रोल प्ले कर रहे हो आप? वो रिपोर्टर के एक रोल है ना, जो लड़की मन ला बोलथे कि छोटे कपड़ा नहीं पहनना चाहिए, ओकर लिए जो एक्शन लेथे, वही चीज के वजह से हरे। तो आज यहाँ मूवी के कलाकार मन ह उतना ज्यादा नहीं आए हे, आप मन आए हो, देख के अच्छा लगिस हे। तो मूवी के द्वारा आप मन ह जनता मन ला संदेश तो बहुत अच्छा जात हे, लेकिन मूवी में उतना पब्लिक नहीं दिख पाथे। तो वो मन ला अपन जरिए से, हमर चैनल के जरिए से कुछ बोलते हो, ताकि वो मन आवे देखे बर। मैं ह इतना तो कोशिश करूँ कि बहुत ज्यादा से ज्यादा पब्लिक आए और ये मूवी ला देखे और थोड़ा कुछ जानकारी ले कि का है, कैसा है। और बस ये कि भीड़ बढ़ाओ और थोड़ा सा देखो, बहुत अच्छा मूवी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, अभी हमन मन आए हन फिल्म के विलेन बने रहा है वो भैया तीरा। त भैया, आप मन ह मूवी के द्वारा क्या संदेश देना चाहू हमर मन के दर्शक ला, अपन शब्दों में बताते हो। देखिए, पब्लिकली हम लोग ये मैसेज देना चाहते हैं कि ये तो साइको जो होता है, आजकल के जो जितना क्राइम होता है, एक्टिविटी, वो किस कारण की वजह से होता है, वो जानने के लिए। बहुत सारे कारण होते हैं, छोटे से लेके बड़ा से लेके बहुत सारे क्रिमिनल एक्टिविटी होता है, लेकिन इस टाइप के भी क्रिमिनल होते हैं हमारे समाज में रहते, छिप के रहते हैं, उनको जानना जरूरी होता है। ये बस यही तो मैसेज था। त संगवारी हो, अभी मैं ह मुरली मूवी देख के आया हूँ। ये मतलब बहुत अच्छा चीज है। हमर छत्तीसगढ़ में बहुत कोशिश करत भाई, बहुत एक्टर मन की अलग अलग कंटेंट में बना, लेकिन ओमे पब्लिक मन आही तभे तो कुछ बनही का। जो पब्लिक मन बोलथे, जो भी नया पिक्चर आथे ओकर ट्रेलर में जाके सब झन मन ह कमेंट करथे कि नहीं, कुछ दूसरा लाओ, हमेशा लवरिया वाला ही मूवी दिखाता हो करके। वैसे आदमी मन ला मैं बोलना चाहता हूँ, जब दूसरा कंटेंट के बनथे तुमन देखे बर काबर नहीं आओ भाई? ये एक मोर बहुत बड़े सवाल है कि देखे बर आओ। छत्तीसगढ़ में जेमन मूवी बनाथे ओमन मन का बनाही? जो पब्लिक मन देखना पसंद करथे वही चीज ला बनाही। ये नहीं कि जेमन ला देखना ही नहीं पसंद करे वाला। जैसे अभी तो दो ठो मन कुरैशी भैया की मूवी आ रहिस हे, एक हाय पैसा, वो भी बिल्कुल नहीं चलिस। मुरली मूवी के भी उतना खास रिस्पॉन्स यहाँ पास दिखा नहीं, जबकि मूवी भाई बहुत अच्छा है। मतलब एक साउथ लेवल के यहाँ पास एक मूवी बना के दे, जो मतलब मोला दिल से बहुत अच्छा लगिस हे। तो आप मन भी सहयोग करो भाई, अलग अलग कंटेंट में बनथे, ओमे जाओ देखो मूवी ला, तभी तो हमर छत्तीसगढ़ के जो छत्तीसगढ़ के सिनेमा है वो आगे बढ़ही भाई। यही नहीं, अगर तुमन मन ह सिर्फ प्यार मोहब्बत वाला ही देखा भाई, तो छत्तीसगढ़ में प्यार मोहब्बत वाला ही पिक्चर बनही। अगर तुमन चाहत हो कुछ दूसरा कंटेंट बनाए, तो ये सब चीज देखे बर पड़ही।